हम जननी बदनाम हो गईल, लिखल पढ़ल बेकाम हो गईल। हम जननी बदनाम हो गईल, लिखल पढ़ल बेकाम हो गईल। आ लागे कि अब भाव ना लागी, बाकी हमरे खाती दाम हो गईल। लागे कि अब भाव ना लागी, बाकी हमरे खाती दाम हो गईल। तो जान गईल दुनिया के लोगवा एकरे चलते नाम हो गईल। जान गईल दुनिया के लोगवा एकरे चलते नाम हो गईल। आ सपना हमार साकार हो गईल, सगरे तीर्थ धाम हो गईल। सपना हमार साकार हो गईल, सगरे तीर्थ धाम हो गईल। तो हम जननी की रतिये रही, हम जननी की रतिये रही। जब देखनी कि शाम हो गईल, आ धीरे धीरे अजोर हो गईल। सूरज उगल त घाम हो गईल, धीरे धीरे अजोर हो गईल। सूरज उगल त घाम हो गईल। तो होत फजीरे काम जे कईल, ओकरा खाती आराम हो गईल। होत फजीरे काम जे कईल, ओकरा खाती आराम हो गईल। आ कौशल जी घामे में खटलें, करिया देह के चाम हो गईल। कौशल जी घामे में खटलें, करिया देह के चाम हो गईल। नमस्कार। हमार कविता आप सबके अच्छा लागल हुई तो अधिक से अधिक लाइक सब्सक्राइब शेयर करो। कमेंट में भी जरूर बताइब कि कैसन लागल हो, ताकि यही तरह के गीत कविता के माध्यम से हम आप सबके सेवा करत रही। नमस्कार।